नमस्कार। हम जेपी द्विवेदी भोजपुरी साहित्य रचना आलोचना चैनल से रउरा सभे के स्वागत करत हनी। आज पुस्तक चर्चा में हमरा भी जौन पुस्तक बा हो न हो भोजपुरी काव्य संकलन, रचनाकार अग्रज कनक किशोर जी, प्रकाशन वर्ष 2025 आ प्रकाशन संस्थान ज्ञान मुद्रा पब्लिकेशन भोपाल। यह किताब के बारे में कुछ हमनी के बात कल जाओ। ओकरा पहले हम एगो बात जो सबसे ज्यादा ध्यान आकर्षित करता उ बा यह किताब के समर्पण। यह किताब समर्पित कइल गइल बा भोजपुरी के स्वधन्यमान रचनाकार स्वर्गीय कृपाशंकर जी के। कृपाशंकर जी के एगो रचनन के बारे में अगर या उनके व्यक्तित्व के बारे में जकरा पता हुई ओकरा के जरूर पता हुई कि वहां के जनगीत तन के बहुत बड़ समर्थक रहे। उनकर रचना हमेशा जन सामान्य के हितार्थ होत रहे। तो अगर ये पुस्तक वहां के समर्पित बा तो ये अपने आप में बतावे बदे काफी बा कि यह पुस्तक में जो रचना होखी हैं उन्हीं के सरोकार जन सामान्य से जरूर होखी। ये पुस्तक की भूमिका लिखने बानी आदरणीय डॉक्टर सुनील पाठक जी। अक्सरहा मन के जो रचना बा सब जन सरोकार से जुड़ल रचना बानी। सब जन सरोकार मतलब वो रचना जवन जन सामान्य के सामान्य मानवीय के दैनंदिनी के समस्यन के सरकार के सुझाव ले आवे, सरकार के विवाद के प्रशंसा न करत होके, जहां वो अंतिम मनई जौना तक सरकार के जौन सुविधा पहुंचे के चाहिए अगर ना पहुंच पावत बा तो ओकरा के उकेरे के जौन काम करेला वो जन सरोकार के गीत भाग कविता लिखे वाला कवि लोग आ लेखक लोग। तो एक पुस्तक में के जौन विशेषता बाटे वो खास कर यह बा कि यह पुस्तक में के अधिकांश रचना जन सरोकार से जुड़ल बानी सन। तो आई ये पुस्तक के हमने के एक दो रचना देखल जा। शुरुआत पहल की यह पुस्तक के जो पहल रचना बाटे भूख आ कविता। भात रोटी भूख कविता में ना होला, उहिन में कविता होला। नून तेल लकड़ी में, खेत में धुआं आंत में कविता होला। घाम में जरत चाम में, मजदूर के जरत खून आ पसीना के बूंद में कविता होला। मंदिर में भजन होला, सत्ता में ताकत होला, धन में गुमान होला, उहिन में कविता ना होला। कवि कविता करेला गुणगान ना, यही से कवि का घरे सिक्का के खनक ना, ऐठात आंख से उठत धुआं दिखाई देवेला। अपने पहली कविता से कनक जी एक तरह से घोषणा करत चलत ने कि हम सत्ता के गुणगान करे बदे एक रचना ना कैले बानी, हम रचना कैले बानी जमन किसान मजदूर जेकर चाम जरता घाम में, जेकर भूख के मारे पेट ऐठात बा, जेकर घरे सिक्का के खनक नहीं खे, ऐसने लोगन के बात के सोझा लियावे के प्रयास ये भोजपुरी साहित्य में बहुत कवि भइल बाने जे जन सरोकार के गीत भा कविता लिखले बालो। उनमें से एगो बहुत चर्चित नाम बाटे आदरणीय गोरख पांडे जी के। गोरख पांडे जी के एगो जो बहुत सबसे चर्चित कविता रहे जोना
हमरा लागेला कि भोजपुरी के साहित्य से सरोकार रखे वाला हर रचनाकार हर प्रबुद्ध पाठक वो रचना से जरूर जुड़ल होखी। समाजवाद बबुआ धीरे धीरे आई। वही तर्ज पे कनन जी के एगो कविता ये पुस्तक में बाटे, पेज संख्या 116 पे। आई हमने कि वो कविता के एक बार देखल जाओ। काहे वो कविता लिखे खातिर कनन जी के मन उद्वेलित भइल होखी। बाजारवाद बबुआ सब कुछ उड़ाई, अब ही खेलावत बा अंगुरी पकड़ाई, गवे गवे देखत चल सबके चबाई, मनई का संगे साथे देश के मुआई, साधो बाजारवाद ना हमलाई। रिश्ता आ नाता अब कहाँ फरियाई, सबका के गवे गवे अकेले बनाई, बाती बना के बाजार घरे में लगाई, वही बजरिया में रिश्तों बिकाई, साधो पछेया बयार देख सबके लुभाई। सत्ता में आपन एजेंट बैठाई, कारपोरेट मीडिया के बैंड बजाई, खेतवा में तोर कारखाना लगाई, सत्ता के चाबी सेठ खुद ही घुमाई, साधो मरी किसान सेठ खूब परियाई, पूरब के जीवन दर्शन सबे भुलाई, देखत रही पछेया सबे उड़ियाई, अंग्रेजी पढ़ाई या हिंदी बिलाई, हमनी साहित्य के जल्दी से खाई, साधो बाजारवाद दर्शन से सब रटवाई। बाजारवाद मनई के अकेले बनाई, समष्टि भाव लोक में नजरे न आई, पढ़ल लिखल के बेरोजगार बनाई, मेक इन इंडिया धरल रही जाई, साधो बाजारवाद देश के चराई। ई जौन आज के परिस्थिति बाटे जहां बाजारवाद रिश्ता नाता समाज देश सब पर हावी बाटे, वो बात के उकेरत रचना बहुत कुछ कह रहल बा। यह कलेवर के एक पुस्तक में बहुत रचना बानी सन। रउरा सबे एक पुस्तक के मंगाई, पढ़ी, पढ़ाई, लोगन के यह बारे में बताई। यह बात के संगे आज हम अपने ये पुस्तक चर्चा सत्र के विराम दे रहल बानी। जय भोजपुरी।